ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री काली जगदलपुर म सीआरपीएफ परेड दिवस समारोह म शामिल होही। छत्तीसगढ़ के बस्तर संभाग बर हल्बी म प्रसारित होवइया आकाशवाणी के साप्ताहिक समाचार बुलेटिन के वर्चुअल शुभारंभ घलो करही। राज्य सरकार अब प्रदेश के किसान मन ले समर्थन मूल्य म प्रति एकड़ 20 कुंटल धान खरीदही। मुख्यमंत्री ह विधानसभा म करिन घोषणा। अउ केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह उत्कृष्ट स्वास्थ्य सेवा बर छत्तीसगढ़ के चार ठिन अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र मन ल राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाण पत्र प्रदान करिन। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह काली छत्तीसगढ़ के बस्तर संभाग के मुख्यालय जगदलपुर म 84वां सीआरपीएफ दिवस परेड समारोह म मुख्य अतिथि के रूप म शामिल होही। जगदलपुर करा करणपुर म स्थित केंद्रीय रिजर्व पुलिस बल परिसर म राखे गे ए समारोह म केंद्रीय मंत्री सलामी परेड के निरीक्षण करही। संगे संग अच्छा प्रदर्शन करइया बलकर्मी मन ल अलंकरण देके सम्मानित घलो करही। आज मीडिया ले गोठबात करत सीआरपीएफ के महानिदेशक सुजॉय लाल थाउसेन ह बताइन कि केंद्रीय गृह मंत्री अपन बस्तर प्रवास के दौरान सीआरपीएफ कैंप म घूमही अउ जवान मन संग बातचीत करे के संगे संग खाना घलो खाही। छत्तीसगढ़ के माओवाद प्रभावित बस्तर क्षेत्र म सीआरपीएफ के उपलब्धि मन के जिक्र करत डीजी सीआरपीएफ ह बताइन कि पाछू 2 साल के दौरान सीआरपीएफ ह माओवादी मन के कोर एरिया म 53 ठिन फॉरवर्ड ऑपरेशन बेस स्थापित करे हे। एखर ले अब इहां अभियान चलाय म बड़ आसानी होथे अउ सड़क बने के संगे संग स्कूल घलो फेर ले शुरू होवत हे। ओमन बताइन कि कैंप होय ले भारत सरकार के कल्याणकारी योजना मन ल ए इलाका म संचालित करे म मदद मिलत हे। डीजी सीआरपीएफ ह बताइन कि अवइया बेरा म सीआरपीएफ कोति ले बस्तर क्षेत्र म अंदरूनी इलाका म कैंप बनाय ले पाछू बछर मन म माओवादी घटना म कमी आय हे। ओमन इहू बताइन कि माओवादी हमला म गंभीर रूप ले घायल मनखे मन के इलाज बस्तरेच म उपलब्ध कराय बर जगदलपुर म ट्रामा सेंटर ल स्थापित करे बर भवन निर्माण के प्रस्ताव स्वीकृत होगे हे अउ जल्द ही ए ट्रामा सेंटर बनके तियार हो जाही। केंद्रीय गृह मंत्री सीआरपीएफ परेड दिवस समारोह के मउका म छत्तीसगढ़ के बस्तर संभाग बर हल्बी म प्रसारित होवइया आकाशवाणी के साप्ताहिक समाचार बुलेटिन के घलो वर्चुअल शुभारंभ करही। ए पहली घांव हे, जब कोनो प्रमुख समाचार माध्यम डहार ले बस्तर क्षेत्र के हल्बी बोली म समाचार कार्यक्रम शुरू करे जाथे। 15 मिनट समय के ये साप्ताहिक समाचार बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले हरेक इतवार बिहनिया 7:30 बजे ले प्रसारित करे जाही। राज्य सरकार अब प्रदेश के किसान मन ले समर्थन मूल्य म प्रति एकड़ 20 कुंटल धान खरीदही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली विधानसभा म विनियोग विधेयक ऊपर चर्चा के जवाब देवत घोषणा करिन। चर्चा के बाद विनियोग विधेयक 2023 पारित कर दे गिस। चर्चा के दौरान मुख्यमंत्री ह किहिन कि किसान मन के एके मांग रिहिस कि समर्थन मूल्य म प्रति एकड़ 30 कुंटल धान खरीदे जाए। एला देखत किसान मन के हित म सरकार प्रति एकड़ 20 कुंटल धान खरीदने वाला हरय। उहें, मुख्यमंत्री ह किहिन कि 1 अप्रैल ले आवासहीन, उज्ज्वला गैस योजना अउ शौचालय के हितग्राही मन के सर्वे कराए जाही। आवास योजना म जेमन पात्र हितग्राही होही, ओमन ल क्रमबद्ध आवास दे जाही। एखरे संग मुख्यमंत्री ह विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल समेत अनेक मंत्री, संसदीय सचिव अउ विधायक मन के मांग म ओमन के विधानसभा क्षेत्र बर बहुत अकन घोषणा करिन। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह उत्कृष्ट स्वास्थ्य सेवा अउ मरीज मन ल अच्छा इलाज उपलब्ध कराए के सेती छत्तीसगढ़ के चार ठिन अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र मन ल राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाण पत्र, एनक्यूएएस, प्रदान करिन हे। एमा सुकमा जिला के गादीरास प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, बीजापुर के कुटरू प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, सरगुजा के रघुनाथपुर प्राथमिक स्वास्थ्य केंद्र अउ राजनांदगांव के शंकरपुर शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र शामिल हरय। प्रधानमंत्री ह वाराणसी म आज वन वर्ल्ड टीबी शिखर सम्मेलन ल संबोधित करत किहिन कि सरकार के सरलग प्रयास ले देश म तपेदिक के मरीज के संख्या कम होवत हे। प्रधानमंत्री ह किहिन कि आज टीबी के इलाज के 80 प्रतिशत दवा देश म बनत हे। प्रयोगशाला के संख्या बढ़ाए गे हे अउ मरीज मन ल आयुष्मान भारत योजना के दायरा म लाए गे हे। श्री मोदी ह किहिन कि कई ठिन कार्यक्रम के अंतर्गत करीबन 75 लाख टीबी मरीज मन के खाता म 2000 करोड़ रुपया ले जादा राशि भेजे गे हे। ए मौका म केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह बताइन कि देश म हरेक साल 24 लाख मनखे मन टीबी के पता चलथे अउ करीबन 94,000 लोगन मन के ए बीमारी ले मउत हो जाथे। कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री ह टीबी उन्मूलन के दिशा म प्रगति बर चुनिंदा राज्य अउ जिला मन ल पुरस्कार दीन। कार्यक्रम म छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन समेत जम्मो राज्य के राज्यपाल अउ स्वास्थ्य मंत्री घलो वर्चुअल तरीका ले शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर ले बिलासपुर रद्दा म रायपुर विजयनगरम शाखा रेल मार्ग म स्थित लेवल क्रॉसिंग म बने full height four lane railway underbridge के लोकार्पण करिन। करीबन 28 करोड़ के लागत ले बने ए राज्य के पहली full height four lane railway underbridge हरय। एखर ले रायपुर शहरी क्षेत्र के करीबन 5 लाख के आबादी ल सुगम यातायात के फायदा मिलही। केंद्रीय कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह काली प्रधानमंत्री फसल बीमा योजना के तहत राष्ट्रीय फसल बीमा पोर्टल के माध्यम ले दावा विस्तारण बर डिजी क्लेम के शुरुआत करिन। एखरे संग छह राज्य मन के बीमाकृत किसान मन ल 1260 करोड़ रुपया ले जादा के बीमा दावा के भुगतान करे गे हे। एमा छत्तीसगढ़ समेत राजस्थान, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड अउ हरियाणा के किसान शामिल हवंय। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत छत्तीसगढ़ ले पद्मश्री पुरस्कार बर चयनित काष्ठ शिल्प कलाकार अजय कुमार मंडावी ले होए भेंट वार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 25 मार्च के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। देश के कई ठिन हिस्सा मन म काली संझा चांद दिखाई दिस। एकरे संग रमजान के महीना आज ले शुरू होगे। आज रोजा के पहली दिन हरय। रमजान इस्लामिक कैलेंडर के नौवां महीना होथे अउ रमजान के 30 रोजा पूरा होए के बाद ईद मनाए जाथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रमजान म लोगन मन ल बधाई दिन हे। छत्तीसगढ़ के सरगुजा संभाग म आज बिहनिया कई ठिन जगह म भूकंप के झटका महसूस करे गिस। बिहनिया 10 बज के 28 मिनट म आए ए भूकंप के तीव्रता रिक्टर स्केल म 3.9 मापे गे हे। एमा कोनो जनहानि नइ होए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल काली राजधानी रायपुर के जयस्तंभ चौक म सिंधी समाज कोति ले आयोजित चेट्रीचंड्र कार्यक्रम म शामिल होइन। ओमन ए मौका म सिंधी समाज डहार ले निकाले गे भगवान श्री झूलेलाल के शोभा यात्रा के फूल बरसा के स्वागत करिन। मुख्यमंत्री ह ए मौका म सिंधी पंचायत ल सामाजिक काम बर नवा रायपुर अटल नगर म जमीन दे के घोषणा करिन। कांग्रेस नेता राहुल गांधी के लोकसभा सदस्यता रद्द कर दे गे हे। लोकसभा सचिवालय के अधिसूचना के अनुसार ए साल 23 मार्च ले ओमन ला लोकसभा सदस्यता बर अयोग्य घोषित कर दे गे हे। गुजरात म सूरत के अदालत ह ओमन ला एक विवादित बयान के मामला म दोषी करार देवत 2 साल के सजा सुनाए रिहिन। एती राहुल गांधी के सदस्यता रद्द होए ऊपर भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह किहिन कि संवैधानिक प्रक्रिया के तहत ओखर सदस्यता रद्द करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री काली जगदलपुर म सीआरपीएफ परेड दिवस समारोह म शामिल होही। छत्तीसगढ़ के बस्तर संभाग बर हल्बी म प्रसारित होवइया आकाशवाणी के साप्ताहिक समाचार बुलेटिन के वर्चुअल शुभारंभ घलो करही। राज्य सरकार अब प्रदेश के किसान मन ले समर्थन मूल्य म प्रति एकड़ 20 कुंटल धान खरीदही। मुख्यमंत्री ह विधानसभा म करिन घोषणा अउ केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह उत्कृष्ट स्वास्थ्य सेवा बर छत्तीसगढ़ के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र मन ल राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाण पत्र प्रदान करिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे।